मैं तो भीतर सोया करूंगी और जीत सोया करेंगे बैठक में ताऊ उधर। मतलब जो वीडियो आप म्हारे तै भेजोगे, वह वीडियो आपां सिर्फ उसमें लावांगे। हाँ जी, राम राम जी सारयां ने। और वीडियो देखण तो आप आए गए हो और मन्नै उम्मीद है वीडियो देख के आपने मजा भी आया होगा। पर उससे पहला आपने वीडियो के नीचे एक सब्सक्राइब का बटन दिख रहा होगा, उस पे अपना प्यारा सा क्लिक करके अपने चैनल ने सब्सक्राइब कर लो और साथ में यो घंटी का बटन भी दबा दियो, ताकि आगे आने वाली सारी वीडियोज की अपडेट आपने सबसे पहला मिलती रहे और आपका और हमारा साथ आगे नुए बण्या रहे। हेलो जी, कैसे हो आप सब? I hope कि आप सारे राजी खुशी होगे। मैं भी ठीक हूँ। इनका थोड़ा पेट में सर दर्द हो रहा है। इसलिए हंसने वाले तो। और आज के व्लॉग में कुछ आप तै स्पेशल बात करने वाले हाँ। इस करके मैं धक्का दे बिठा रखी हूँ दीपा कड़। हाँ, धक्का दे बिठा रखे हो, सही बैठे हो। और जाओ फिर भी, जो भी तू धक्का दे बिठा रखी तो जाओ ना, जो हीरा मोती। आप आजकल इनका गला उठदे बोलदे को नहीं, तो उठदे क्या कहते, हीरा मोती। और हीरा मोती ने सोचे थे जिन्होंने बोलना सीख जे, पर याद नहीं करते। अरे जब सोवेगा नहीं, जब इन्हें परला कमरा में धर के सोवेगी कि दिन में चर चर घणी करे। बोलण घणे लग गए भी हैं पहले। उन्होंने डिसाइड करया है कि मैं तो भीतर सोया करूंगी और जीत सोया करेंगे बैठक में ताऊ उधर, क्योंकि मैं 5 बजे उठा करूंगी, जीत 4। सवेरे मेरा टाइम होगा तो भीतर सुवाने पड़ा करेगी। माँ तो माँ उठ दे तेरा मारा कि नहीं, 5 बजे खोद जब जाके तेरी अगली गाना। और उठना चाहिए थोड़ा फिर तन्ने। और माँ आपने फिर मैं ताऊ रात ना तो 12, मैं तो चल काम करूँ, 1-2 बजे लगू, आप तो पढ़ दिन निकल लेनी, देखे जाएगी फोन ना कोई उरा कोई अपना हुआ। तेरा की काम, 10 बजे सो जे कर। फिर आप साइड में फोन चलाओ, मैंने नींद को नहीं आती। तन्ने तो फिर नहीं आता, मैं तो उरा तो 11 बजे, 12 बजे उठ के जाऊँ, इतना तो सो ले। फिर इतने नू कर लिया करो बेसिंग दे, जब अब मैं कल्ली उड़े बेसिंग दे, कल्ली बेसिंग दे सो जू। जब साइड में फोन फान चले, टीवी चले नहीं, मैंने बहुत कम नींद आ कर, आजकल तो जमाई को नहीं आती। फिर जब लगनू अंधेरा नहीं हो लेनी, गुप्त चै चुप सारे, जब जाएगी ना, एक आधी बार तो एकदम कह के सुहा कर, सो जा चुप चुप ली, मेरा फोन करना देख, तो लड़ाई लड़ुई करा के फिर सुहा कर। और आज का व्लॉग मैं नहीं, मैंने कहना चाहूँ, मतलब जो अपना नया चैनल है नहीं, फैमिली जंक्शन पे, तो आप उस पर एक वीडियो डालांगे, मतलब अपने उस पर 20,000 कंप्लीट हो लिए और बहुत सारे म्हारे धोरै मैसेज, 25,000 भी हो लिए। हाँ, 25,000 भी हो लिए, बहुत सारे कमेंट आने लग रहे हैं, वीडियोस भी म्हारे धोरै भेजने लग रहे हैं। तो वे स्टोरी पर लगाना, मतलब ठीक करो आप, नहीं, अच्छी अच्छी वीडियो जो भी आप बोलना चाहो, अच्छा बोलना चाहो, मतलब यार चीज मैं बताऊंगा, तू लंबी पुंजड़ बनाया करना, फिर मैं आपने पहले नहीं कहूँ थी, मैं बात बोल दूँ। इग्नोर करो इसको। चीज यह है कि आपकी माँ, आपकी दादी, आपका बाबू, आपका परिवार या फिर आप पूरा परिवार बैठ के भी कोई वीडियो बना सको हो, मतलब एक अपन पूरा व्लॉग बनावांगे जिसमें आप सबकी वाह होएगी, बस वीडियो होएगी। मतलब जो वीडियो आप म्हारे तै भेजोगे, वह वीडियो आपां सिर्फ उसमें लावांगे, या जो आपने ईमेल आईडी दिख रही है, आप इस पे भी भेज सको हो वीडियो, या फिर जो आपने इंस्टाग्राम आईडी दिख रही है, आप उस पे भी वीडियो शेयर कर सको हो। तो इन दोनों दोया में कड़ियां भी आप वीडियो भेज दो, आपकी वो वीडियो मतलब कद गेड़ांगा वो लोग जब अपना लो वीडियो हो जाएंगी, मतलब इसी बढ़िया बढ़िया वीडियो चूज करांगे आप उसमें, जिस तरह म्हारे तै कुछ कहना हो, माँ तै कुछ कहना हो, अपनी ऑडियंस तै कुछ कहना चाहते हो, कुछ भी आप तो वह चीज बोल के ना आप भेज सको, म्हारे तै मतलब सपोर्ट करना चाहते हो, या फिर आपका दिल की कोई भी बात हो, या फिर आप कुछ भी कहना चाहते हो, मतलब वह वीडियो आप बना के ना आप खुद या फिर आपके परिवार के गले, परिवार गला बनाओ जी और बढ़िया है, आपकी माँ के विचार ले, म्हारा हैदर की है, दादी के विचार ले, है ना? तो वह उस तरीका वीडियो की बाइट बना कर आप म्हारे तै भेज दिए, उसकी आपां एक स्पेशल वीडियो बनावांगे और वह जीत जंक्शन पे डालांगे। और उसके तो फोन ने नू टेढ़ा करके लियो, यू वाली नहीं, उसके हाँ, तो कोशिश करियो मतलब जो पूरा। ईब माँ बनाया नहीं, रुक जा, एक बार दिखाऊंगा, फोन दियो कड़े माँ। इस तरिया बनाए करा वीडियो, ये मतलब न्यू सीधा पकड़े गए, न्यू नहीं बनानी है, तो हमने फोन ए न्यू पकड़ के वीडियो बनानी है, मतलब ठीक है, हाँ। पछला कैमरा बनाओ या फिर अगला में बनाओ, तो ये फोन तो होना चाहिए तेरा कैमरा पकड़ने का, ठीक है। तो बना के भेज दियो, आपां उनती फिर अपना फैमिली जंक्शन जो है उस पर शेयर करांगे, क्योंकि आज चीज न्यू डिसाइड करी है हमने, क्योंकि वो फैमिली जंक्शन है। तो उसमें आप सबका भी मतलब उतना ही रोल है जितना म्हारा है। तो उसमें आप सबकी भी मतलब जब वीडियो डालने आपां शुरू करां तो एंट्री होनी चाहिए, है ना? हाँ, और फिर वा वीडियो डलण के बाद कुछ और नई चीज भी आप तै बतावांगे। पहले वा वीडियो वाला काम जो कंप्लीट कर ल्यां, पे अच्छी अच्छी आप वीडियो भेज दियो, हमने सारा ना वेट रहोगा। बस मुझे नींद ही नहीं आवे, सारी रात जाग जाग के देखी जाऊंगी आपकी वीडियो भेजी कि नहीं, भेजी कि नहीं। कैसा लगा फिर? हाँ जी, तो जो आपने इब देख्या था, एकदम मास्क मन्ने पहर रख्या था, मन्ने वो मास्क मंगा रख्या और मन्ने सोच्या न्यू थोड़ी सी मस्ती करी जावे। माँ, रिंकू और तमन्ना कमरा में सुत्ते हैं परला में, और मैं जाके ना परां तै आशु ने बुला लिया, वा कर लेगी कैमरा हैंडल, ठीक है। और मैं मतलब धोली खेसी सी लपेट के ने और वो मास्क पहर के ने, और रिंकू ने ज्यादा डरांदा कोनी क्योंकि उसका कदे मतलब एकदम झटका लाग के गिर गुर जावे, है ना। पर माँ पर तमन्ना पे करांगे यो प्रैंक डरावना भूत आला। तो मैं एकदम रसोई में लुक जाऊंगा या कमरा, मतलब जेड़ा भी एडजस्टमेंट होएगी उस हिसाब से लुक जाऊंगा, एकदम मास्क पहरूंगा। और माँ ने या फिर रिंकू ने, ओ माँ ने या तमन्ना ने मतलब किसी हिसाब तै उड़ा बुलावांगे, चाहे आशु बुला देगी मतलब उनती। और फिर वह आवेंगे जो एकदम उनके सामने, फिर उनके रिएक्शन देखांगे, के रहेंगे, मजा आवेगा। रिंकू इसका मुसड़ा मेर के और पक्की कमरा का। इनके दिमाग में कीड़ा है के? है के जमाए? हैं? हैं भाई, रो यो। हैं? हैं? हैं, जिनोर। अब मैं तो ध्यान दूं, वहाँ पे पड़ा गया, कुंडे पर। माँ ने डराने खातिर गया, माँ डरी होनी इतनी, तमन्ना सही डरी। अरे एक ना फोन ने मारे बगाया के। फोन ने मारे बगाया के बोल में। और की है? तने तो नहीं भाई बेरा मने। फिर मन्ने के बेरा? अरे मैंने को तो पूछो तो इसका तो कौन बेरा, मन्ने के कर रहे थे? किसका? इसका। या सही डरी तुम। मैं तो उन्नू कह, मैं तने तो डराऊंगा उनता, मैं तने तो कह बेरा है। इसका कौन बेरा था? आशु बोली न्यू का बेरा रिंकू ने तो। फिर इसका कौन बेरा मने? हैं? माँ का और नाश मरवा दिया इतना तो, माँ ने सही करता मैं। और किसी बंदा मैं करूँ? किस पे करूँ? या दिखी मने तड़क को, मैं चुपचाप बैठी रही, माँ चलो ठीक है। मन्नू कौन बेरा था, ये बुला रहे हो। ऊपर देखा, मैं तो दिखा। तो इब जो मेरा प्रैंक था वो कर दिया इसने फैल। गल्ला तो या नु बोली आशु तो है, मना तो बेरा ही नहीं पे। बड़े होना है। पर तमन्ना तो सही डरी। किसा रहा फिर? मैं तो डर गई, ओके है, एक बार तो मुझे लगा चलो कि है, पता है, मैं तो देख के नहीं, मैं तो डर गई और सच्चे में आंखों में पानी आने लग गया मेरा तो जमा। इब और करूंगा किसी पे, चाहे तो लिस्मा पे, चाहे ताजपुर पे। मैं तो डर जांदी। हैं? फिर मेरा तो सही डरदी, मेरा मैं डर जांदी, तेरा तो परां मारी यार, फोन पे तेरा तो परां ना, फिर तो और भी डरदी, तेरा परां ता आना हो घर में, तेरा जमाई नहीं खड़े हो गया, मड़ा सा मैं थोड़ा लिकड़िया बस। अरे इसने किलकी मारी, कौन सी ने मारी, मतलब नहीं हुई माँ। इसने मारे बगा के कौन सा रखा सा मैं बेरे की हो गया। इस पे तो करूंगा कौन था मैं? अरे तेरे मैं बाहर देखण गई, माँ अमरजीत कड़ा गए, माँ भी लगनी आया, मैं बाहर लग देखण गई। इस पे तो मैंने करना ही कौन था रिंग, बस इस पे तो करना होंदा, जो यहाँ बाथरूम में गई थी, जो नहीं कर दूंदा मैं। तेरे पे तो करना ही कौन था मैंने। अरे भाई कि मैं वो तो नहीं रहा, मैं डराने खातर करा भाई। कमरा का आगे कुआड़ मेरे ही तो। हाँ, माले खुले कुआड़, बेड पे देखा, बेड पे भी कौन था। अरे खुला है किसको है? आप पे खोल ली ना। और फिर मैं देख खुला पड़े पाया, मैंने सोची मैं सुई भी खंडे रखी। और ईब मन्ने तमन्ना भेजी है, ओ तमन्ना के आशु भेजी है, और दूसरी बेबे नै उरे ले ल्यावेगी, और फिर उड़ै ताई लिछमी कल्ली होएगी कमरा में, तो ताई लिछमी पै कराएं बढ़िया तरीका तै जाके उन्होंने। ताई स्यामी लेट रही है। स्यामी। खुला है। तुम रुक जाओ, खड़ी हो जाओ एक बार, मैं कुआड़ उठ के आऊँ एक बार और खड़ी हो जाऊंगी मैं। खड़ी हो जाओ, मैं परा लग जाऊँ। अमरजीत आ जाओ। सारे फैलू ने। ये चक्कर है ये। ये तो बेइज्जती है हमारी, तो नहीं। एक बार तो डर गई थी ताई, डर गई थी ताई, है नी? फिर एकदम यूं अकेले नहीं करे। साहिल ने बुलाओ। हाँ, मैं बाथरूम में चली गई। साहिल। ताऊ रतना बुला लो। भीतर बाथरूम में। डर गया था पहली तो। होंदा तो सही रहता नहीं, वो नहीं। हाँ। ताऊ को फोन करा। ताऊ रतना का है। बाल्टी क्या था तेरे पे उठती कोनी। तेरी माँ और कोनी है। दो दो बार करके ठा ले। मैं ताऊ ना बार छिपकली भी उड़ा जाओ आप। मम्मी ने बोझ ठाणा कोनी। ताऊ कृष्ण पे करांगे। ताऊ कृष्ण कड़े? बैठो। चलो। खोल करी थी। फिर खोल गया तो जाना तो है। फिर बीड़ी बांधी थी। कृष्ण तो है ही कोनी बैठक में। है ही कोनी। लास्ट मंजूर हमारा शुभम बचा है, शुभम पै और करके देखते हैं। सब तै घणा तमन्ना डरी है, देखो ना। हाँ, फिर तमन्ना पे एकदम होया नहीं पीछे तो जाके ने। होंदा तो माँ भी सही रहे, मेरे हो जाएगा। वो आप थोड़ा जल्दी निकले। तो शुभम भी आ गया। आज प्रैंक करांगे कुछ। मेरा साथ दे देगा? किसका गला? तेरे चाचा गला। पक्की बात है? दे देगा। दे देगा। कौन है यो? एकदम ही झटका लग गया, मैं बोल रहा हूँ, रहने दे, फोन ही बना होती है। तो जो मेरा प्रैंक था, जड़ा मतलब ज्यादा सक्सेसफुल कोनी रह्या वो, मतलब ठीक तो रह्या, डरे तो सारे हैं, मतलब नु एकदम नु झटका सब पे लग गया। था, रात नु कोनी इतना बेरा है, मन्ने नु कोनी बेरा था कि आप भूत बात कर इस तरिया का मुंह मार ले रहे हो। मन्ने के बेरा, मेरे तो आंसू ना गया जाएगा। मन्ने तो धोती सी दिखी पर्दे के नीचे को, मैं कुछ ना कुछ तो पंगा है, मैं ना हंसी। मेरे तो आंसू नु बोली नु का बेरा रिंकू ना तो। माँ ठीक है। तेरे पर तो मुंह भी कोन करना था, मैंने पहले ही नाइट लिया था, मैं मखा ना, जे मखा बात दी बुद्धि डाय पड़ी रहोगी, दिक्कत हो जाएगी मखा। तो मतलब ज्यादा सक्सेसफुल कोनी रह्या, पर डर गई, मेरा हाथ में फोन नहीं था, फोन नहीं करया मैं। नु तो मेरा बेरा जी था, पर मेरा कहने का मतलब था, भैंस लो, उरा था बिक जो। फोन लग गया, लुक गया तो नहीं। ना, मेरे यह चीज हो रही है, मतलब मैंने एक्साइटमेंट इसकी घणी थी, पर इतना सक्सेसफुल होया कोनी है वो चीज। अपने घर के डरते कोनी घणे। डरे तो हैं, डरे सारे हैं, किलकी कोनी, मेरी इनती रोल I हुआ, मतलब एक तो बंदा नू डरे, न्यू डरे हैं, एक तो नू, मतलब घणा डरे बंदा। पर वही चीज है, डरे तो असली में आदमी जो डरेगा, उसकी आवाज तो निकले कोनी निकलती। डरे हैं असली में, मतलब जे आपां वो देखा जो और वीडियो में देखा वो करा, वो फेक हो, मतलब एक्टिंग करे हो, ये आपां रियलिटी में बना रहे हैं, तो यह चीज है, मैं रिंकू ने सिखा दूं, तमन्ना ने सिखा दूं, बता हमने नू करना, हू हा हा पड़ते है, नू करते हो, तो मैं तो, पर ठीक है, पर वो असली तो कोनी होंदी चीज, आपां सारी असली ही करा जो करा। तो बस इब नुए बैठे हो करण लग रहे, तेरे माँ नु कहे, तेरा वो थप्पड़ तो नहीं लागदा, लागदा रह गया वैसे। हाँ, मैं भी वीडियो में देखूं, जमा नू होंदा होंदा रह गया मेरे माँ का। माँ मेरे पैरां कनी देखी, माँ के पिछेण में तो कोनी आता, मेरे पैरां कनी देखी। पिछेण दे तो थप्पड़ मारण का जी करे है, जन और नू करके ना माँ नू मारा थी। फिर उसका पहला पैरां कनी देखी माँ। पैर देख गया मैंने, फिर वो रह गया। इब्बे तो एक बंदा अपना बाहर जा रहा, उस पर और करांगे ट्राई, ताऊ कृष्ण बाहर जा रहा, शाम ना आवेगा नहीं, फिर देखांगे। माँ नी भाई, मैं लाऊंगी भी थी। तेरी सहेलियां ना गोबर वाली ने डरा देख ले। भूंडा कड़ा बांदरे का मुंह है। और भी थे इससे भूंडे, भूंडे मैं मंगाए कोनी मैंने। और मैं अपना नहाने की तैयारी कर रही हूँ, पर देखा तो गीजर का बटन कुंदा बना याद रहा। लाइट तो कई देर कह रही, तो 5 मिनट रुक जाओ, मैं फिर गर्म पानी हो जाएगा थोड़ा थोड़ा। गर्म पाणी। शाम का टाइम हो रहा है तो थोड़ा गुनगुना सा पाणी मैं नहा लूंगी। नहा ली मैं और इब सब्जी रोटी की तैयारी करांगे। तमन्ना आलू की सब्जी बनावेगी और मैं भिंडी की सब्जी बनाऊंगी। दो सब्जी बनाई क्योंकि भिंडी सारे कोनी खांदे। और जीत लग रहे हैं गाल में चक्कर काटण, इनो पी है। उनकी तबीयत सारा दिन की आज डामाडोल सी हो रही है, गैस सी बन रही है, पता नहीं कि डकार ना डकार आंदी। क्या जमा बुरा काम हो रहा है। और या दिक्कत इनके इस करके हो रही है क्योंकि ये चाय सवेरे उठते चाय पी ले, फिर रोटी लेट खाओ। तो मैं न्यू कह रही हूँ, अगर आप लेट उठो तो उठते चाय ना पिया करो, चाय ते तेजाब बने है। और उठते फिर कई दिन पहले नमकीन भी खाई रेगुलर, तो उस करके मैं कह रही हूँ कि चाय आप बिल्कुल छोड़ दो। और हो सके तो फिर बखत तै उठण लागांगे हमें तो, क्योंकि म्हारा रूटीन बिल्कुल ही खराब हो रहा है। रूटीन काम करके खराब हो रहा है, पर न्यू है मैनेज करना पड़ेगा क्योंकि काम के साथ साथ में सेहत भी जरूरी है। और ये मैं जाऊँ हूँ बस स्टैंड पे, एक तो ले आऊँ पनीर रिंकू खातर और एक बिस्कुट जो माम चा गेल खाए करां, वही वाले बिस्कुट ले आऊँ। और ताऊ कृष्ण भी आ लिया है घरां। फिर इब्बे मतलब अंधेरा तो हो गया है, थोड़ा सा और अंधेरा हो लेण दो, फिर ताऊ कृष्ण ने भी डरावां किसे कूकर, मतलब पूरा परिवार ने गैल मिला लूंगा उस स्कीम में तो मैं। और ले जी, ये आ गए हैं आपका पनीर और बिस्कुट। आज हमारा दो सब्जी बनने लग रही है, एक तो भिंडी की और एक आलू की। तीन कूकर? एक दाल, एक भिंडी, अच्छा। एक आलू का गोलिया। देख ले के मस्त है रही तीजो बुढ़ापा में। और हाँ, तीनुआं में तो तीजो खावे। तीनुआं में तो तीजो खावे। तू तो एक खावे, मैं तीनुआं में तो खावे। फिर के बड़ाई मारे? अरे, और के, बुढ़ाई के? हैं? इधर चलना, इधर खा लिया। फिर बुढ़ापा भी सा के बेरा, बहू छोरे देवेंगे कि ना देवेंगे? हैं? मान गए इतने। तीजो त्रिपाठी। और इधर तो अपने तो चल रहे हैं। और ये फिर तो ये अपनी तैयारियां पे जुट गए हैं, क्योंकि ताऊ कृष्ण आ रहे थे इब, तो ताऊ कृष्ण पर आज मैं कि देखां के कुछ कहेंगे वे, के कुछ नहीं। हाँ, दो तीन पिन ले दूं आगे। तो दूसरा, तो यूं मेरा भेष रवागा, ठीक है? हाँ, हाँ। और तो ताऊ कृष्ण ने बुला लिए कुछ भी कह के। हाँ। और वो तो रहेगा ना, पूरा वो करेगा, लाइट बंद रखी इसकी। तो पुराना बग जी, मैं उरा लुकूंगा, कोड़ा लुकूंगा। उरा खड़े हो जियो। उरा सही है, नहीं पर्दा के पास। हाँ। न्यू जी हो जाऊंगा। हाँ। और फिर एकदम तो लाइट ऑन करेगी नहीं, फिर उसका ठीक है। ठीक है, लाइट बंद कर। ताऊ कृष्ण ने मैं न्यू कह दूंगी, ताऊ उरा आइयो, एक बात करनी है। फिर मैं न्यू कह दूंगी, चाहे उरा बैठ जाओ, चाहे भीतर चलो। फिर जे भीतर तो जाओगे, मैं न्यू कह दूंगी, ओड़े तो रहने दो, मेरे मारो रह जाओ। हाँ। भीतर चलो, चाहे उरा बैठ जाओ, चाहे उरा है जोड़ तो मेरे मार। डट जाओ। बटन भी कोनी दिखता मन्ने तो। बंद कर दूंगी ताऊ या तो। लट्टू भी नहीं दिखता है। एसी का कर दो। डराने खातर जाए तो बुला। ताऊ का हाथ उठ गया था। ताऊ एकदम वो है। हाँ, थप्पड़ आओ रे। पास आके मारू तो। यानी के बना के खड़े हो जाए। अरे डराने का काम क्या है? दिख्या, एक बार डर गई थी ना ताऊ, सच्ची ताई। डरूं तो कहता, मैंने मेरा तो बना रखा है। ना ताऊ, एक बार तो भुलेखा लग गया जणू कुछ ना कुछ है। नहीं, मन्ने फिर थप्पड़ है, डरूंगा नहीं बेटा। एकदम का तो भी लुक रहा था, लट्टू होता। जे मायू के आया, एकदम माँ फिर मेरा पट गया, फिर थप्पड़ दो ही नहीं कर रखे थे। मेरी माँ का भी लगदा लगदा रह गया। जुकर मेरी माँ ने ठाया रे, एकदम पैरां कानी ध्यान ले होयो तो जीत, नू लगदा लगदा नू रह गया थप्पड़। आज सारा दिन हो गया था वो म्हारा गैल वो कर देना। अच्छा, ये तो कि मैंने बेटा आशु और भी डराई, भी ताई लिछमा भी डराई, मेरी माँ भी डराई। डराने का सिस्टम नहीं था। मन्ने बेरा था जब की करेगा, और मैं फिर भी डर गई। इस मुंह ने देख के, यो कोन देखा था मन्ने जब लगा मुंह वाला ही मुंह मुंह तो अरे ये ऊपर बाल से करे, हाँ। बस वो लगा जो मुंह सा ऊपर। मैं फिर भी डर गई। जय श्री राम, जय श्री राम। तो माँ का गैस बन रही है पेट में, आज सारे का गैस बन रही है, आपका भी नहीं हो रहा था। जीत ने भी इनो पी थी, तो आज ये डब्बा लिया है। मैं पींदी हूँ, पाद तो आवे। आवे थे, मतलब, वो वैसे तुम खाई लेते। के कर थी? मैं पाद तो आवे। हाँ। मैं एकदम पी ली ऊपर कर गला। एकदम ऊपर पिएगी। मुंह का नहीं कर ले, नहीं वो लिकड़ती कोनी यार। तो लिकड़ जाएगी, नो, मैंने लिकड़ती कोनी, मां जुए तो गैस लिकड़े। नो, गैर देस का मैं एक बार गैस खत्म हो जाएगी। पहले। पहला कोन लांदा, मैं नहीं कहूँ, ऊपर कर ले, एकदम पी जिए फिर। एकदम उनका आँखें में कोनी जी, इसमें तो कुछ कोनी होता, कोनी जानता। पी जा, पी जा, इतनी आण को रुक के कर दे, पी जा, एकदम चढ़ते ही कर दे, खींच दे भी। तो मेरी माँ तो दवाई भी बालका की ढाल देणी पड़े। पी जा, पी जा, पी जा, पी जा। पिंदी कोनी माँ, थोड़ा होठ ले रही जमा। मास्टर जी। ये सौदा तो तले छोड़ दिया। के है इसमें? कुछ भी नून है। नून थोड़ी है ये। और नून है थोड़ा सरसरा। फिर नून भी ले जो। नून है सरसरा। देख टपका ले गए नून गला है ये। है कोनी इसमें, सब देख ले। देखो कितना रह रहा। ले, नाड़ देव क्यों? क्यों गया? क्यों थोड़ा गया? एक बार दो चार चक्कर से काट ले माँ। ना, कुछ नहीं, चक्कर नहीं, वो डकार आ गई, मतलब बड़ी गाड़ी आराम मिला। और बस ही मन्ने मैंगो शेक बनाया, मन्ने पी लिया, जीत ने, तमन्ना ने पी लिया। तमन्ना रानी अपना लैपटॉप में मस्त मूवी देखने लग रही है और मेरी माँ लटके लेने लग रही थी, मैं भी लटके लेने लग रही थी, सो ली थी, पर फिर मैं जूस बना लिया और पी लिया, क्योंकि रोज की आदत हो रही है, फिर भूख सी लग गया है। फिर 12 बजे या 1 बजे सी जब भी सोवांगे, जब दूध पी के सोऊंगी। और आज का व्लॉग म्हारा यो ही था, कौन किसा डरया, ज़्यादा तो कौन डरे, क्योंकि दिन का टाइम था। और मैं तो सच में डर गई, क्योंकि मन्ने बेरा भी था, पर फिर भी डर गई मैं, क्योंकि उनका फेस देख के और जो भी चद्दरे वद्दरे डाल रहे थे एकदम, मन्ने तो, मेरा तो हाथ में पीछे बराने गुस्से में आके फोन था तो वहाँ बराने बिक जाए, क्योंकि एकदम आए निशा में जमा डर लग गया पूरा, एकदम झटका सा लग गया। और वो मेरे पकड़ना भी कोन चाहते, पर वे आए गए उरली साइड, तो मन्ने डरन तो मन्ने दिख के गए। और म्हारा आज का व्लॉग यो ही था, छोटा सा था, प्यारा सा था, किसा लगे लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करियो, या तो चैनल को सब्सक्राइब जरूर करियो।